ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱹᱞᱤᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟᱞᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱯᱷᱟᱨᱱᱤᱪᱟᱨ ᱤᱱᱴᱮᱨᱤᱭᱚᱨ ᱞᱟᱭᱤᱯᱷᱥᱴᱟᱭᱤᱞ ᱱᱚᱰᱮ ᱰᱚᱢᱲᱟ ᱨᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱤᱛᱚᱝ ᱴᱤᱠᱤᱴ ᱛᱮ ᱯᱟᱲᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱵᱚᱞᱚ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱯᱟᱞᱮ ᱫᱚ ᱠᱩᱞᱤ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱴᱤᱠᱤᱴ ᱱᱚᱦᱚᱞᱮ ᱮᱞᱟᱣ ᱱᱟᱭ᱾ ᱴᱤᱠᱤᱴ ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱵᱟᱠᱚ ᱮᱞᱟᱣ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱜᱮ ᱦᱮᱡ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱜ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱴᱤᱠᱤᱴ ᱠᱟᱣᱩᱱᱴᱟᱨ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ᱾ 40 ᱴᱟᱠᱟ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱤᱫᱤᱭᱟ᱾ ᱥᱳ ᱯᱷᱟᱭᱱᱟᱞᱤ ᱱᱚᱣᱟ ᱛᱚᱨᱟ ᱴᱤᱠᱤᱴ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱪᱟᱵᱟᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱤᱧ ᱵᱚᱞᱚᱱ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱭᱟᱞᱤᱧ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱰᱮ᱾ ᱥᱳ ᱟᱹᱞᱤᱧ ᱥᱩᱢᱩᱝ ᱜᱮᱞᱤᱧ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱦᱟᱡᱵᱮᱱᱰ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱥᱳ ᱪᱚᱞᱚ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱭᱟᱹᱧ᱾ ଏଇଟା ରଖ, ସେଠି ଦେବ। ସେଇଠି। ᱥᱳ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱚᱰᱮ ᱮᱱᱴᱨᱤ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱭᱟᱞᱤᱧ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱯᱨᱟᱭᱤᱥ ᱚᱞ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱯᱮ, ᱟᱨ ᱰᱤᱥᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱛᱮ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱯᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ 2,30,000᱾ 2,30,000, ᱢᱟᱱᱮ ᱰᱤᱥᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱠᱟᱛᱮ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱨᱯᱷᱤᱭᱩᱢ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ᱾ ये सब कितने का है? 500, 600 का। 500, 600। ये चाय बनाते हैं इसमें? हाँ, ये चाय है, ये दोनों ग्रीन टी है, ये ग्लू के लिए काम करते हैं, रिफ्रेश के लिए, हाँ, कावा बनता है इसका। अच्छा। ये हजम के लिए मैडम, जिसका खाना हजम नहीं होता है उसके लिए बहुत बढ़िया काम है। और वो वाला रेड कलर का ये क्या? ये वाला मैम, ये सहराई फूल होता है मैडम इसको। ये टेस्टर है क्या? हाँ, टेस्टर है सर, ये सब टेस्ट है। ᱴᱮᱥᱴ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱮᱢ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱤᱨᱟᱱ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱠᱚ ᱟᱹᱜᱩ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱥᱟᱨᱡᱚᱢ, ᱩᱱᱟᱹᱜ ᱵᱮᱥ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱟᱴ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱴᱟᱠᱟ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱫᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? 2500 ᱴᱟᱠᱟ ᱠᱤᱞᱳ᱾ ᱵᱟᱴ ᱟᱹᱰᱤ ᱵᱮᱥ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ हमेशा ऊपर साइड, और यूज करने के बाद पानी को खाली करें। पानी इसमें इंडिकेटर is working. ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱥᱴᱟ ᱨᱮᱫᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚ 3D photo ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱯᱩᱨᱟᱹ ᱤᱭᱩᱱᱤᱠ ᱜᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱢᱟᱱᱮ ᱵᱚᱸᱜᱟ ᱠᱚ, ᱢᱟᱱᱮ ᱦᱟᱱᱛᱮ ᱱᱟᱛᱮ ᱡᱷᱟᱞᱠᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱯᱩᱨᱟᱹ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟᱭ ᱫᱟᱢ ᱞᱟᱜᱼᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚ 1500 ᱴᱟᱠᱟ ᱠᱟᱛᱮ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱰᱤᱧᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ 800 ᱴᱟᱠᱟᱭ ᱫᱟᱢ ᱞᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱯᱷᱨᱮᱢ ᱞᱟᱜᱟᱣ ᱠᱟᱛᱮ 1500 ᱴᱟᱠᱟᱭ ᱤᱫᱤᱭᱟᱭ ᱢᱮᱱᱮᱫᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱯᱟᱭ ᱵᱮᱸᱜᱮᱫᱮᱜᱼᱟ ᱠᱚ ᱟᱨ ᱠᱚ ᱡᱟᱹᱯᱤᱫᱮᱜᱼᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱢᱤᱫ ᱯᱟᱥᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱫᱚ᱾ ᱥᱳ ᱟᱹᱰᱤ ᱰᱷᱮᱨ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱤᱫᱤ ᱞᱮᱜᱼᱟ ᱟᱹᱞᱤᱧ ᱫᱚ, ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱡᱟᱭᱜᱟ ᱦᱚᱸ ᱛᱟᱞᱮ ᱵᱟᱹᱪᱩᱜ ᱟᱹᱱᱤᱡ ᱞᱟᱜᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ᱾ ᱥᱳ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱟᱹᱜᱩ ᱛᱚᱨᱟ ᱞᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚ ᱯᱷᱳᱴᱳ ᱠᱚ, ᱠᱩᱥᱤᱭᱟᱫ ᱜᱤᱭᱟᱹᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚ, ᱟᱯᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱯᱮ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱥᱴᱟ ᱨᱮᱫᱚ ᱥᱟᱫᱚᱢ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱯᱟᱭ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱱᱩᱠᱩ ᱦᱚᱸ᱾ ᱢᱟᱥᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱵᱤᱱᱟ ᱛᱮᱞ ᱨᱮ᱾ देखिए सर, जो भी आइटम आप ऑयल में फ्राई करते हैं ना, ऐसा सूखा लेके डायरेक्ट अंदर डाल दीजिए। ये टेस्ट करके देखिए ऑयल को। ये तेल में कैसा बड़ा बड़ा फूलेगा, इसके अंदर भी वैसे बड़ा बड़ा फूलेगा। काजू, बादाम, चना बिना तेल वाला। दाल, finger chips, onion ring, bread toast, bread toast, smiley, टिक्की, मटरी, सारा चीज़ें विदाउट ऑयल में बना सकते हैं। अच्छा। देखिए, ऐसा खुल के बाहर आ रहा ना, हल्का सा कोई कॉर्नर पे ऐसा स्टिक से रुका दीजिए, रुक के आपको ज़्यादा बड़ा बड़ा फूलेगा। ऐसा बन गया, स्टिक निकाल दीजिए, अपने आप बन के बाहर आ जाएगा। हो गया। ऐसा पापड़ देखिए, पापड़ दिखाना, पॉपकॉर्न बताना मेरे को। 2800। 4000 का है, 2800 में दे रहे हैं। 5 साल की गारंटी वारंटी है। 2800 ᱛᱮ ᱮᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱨᱳᱵᱚᱴ᱾ ᱨᱳᱵᱚᱴ? ଅଟୋମେଟିକ୍ ଘର ଫର ସବୁ ସଫାସଫି କରିବ, ଝଡ଼ାଝଡ଼ି କରିବ। ଆପେ ଆପେ? ପ୍ରାଇସ୍ ରହିଯାଉଛି 36। ଏଇ ଷ୍ଟଲ୍ରେ ଯଦି ଆପଣ ବୁକ୍ କରିବେ, ଆପଣଙ୍କୁ ପଡ଼ିଯିବ 26,500। ᱟᱪᱪᱷᱟ᱾ ये टूटेगा नहीं? नहीं भांगेगा, स्टील है सर। स्टील है। कितने का है एक? 450। 450। वो जो बड़ा वाला? 2500। और ये सब फूल कितने का है जो? फूल मैम, दिखाइए, 250 ओनली वन। अच्छा। सब वॉशेबल फ्लावर है sir, imported flower, made in Thailand. ये सब क्या है? मैम, अनारदाना है। कितने का है? 200 रुपये, 250 ग्राम है। 50 रुपीज़ डिस्काउंट होता है मैडम। ये मैडम 2 से 3 साल चलेगा, चूरन लेस आता है मैडम इसमें। चूरन अनार का है? अनार का मैडम, अनारदाना। 2400 रुपये किलो और 2800। मैडम, सबसे अच्छा वाला जामुन। 320 से कम नहीं होगा मैडम। और रहने दो। आपने ये चीज़ ट्राई किया है? मैं खाया हूँ। ये सस्ता आता है, बस 3000। ये 3000। 3000? अफगानिस्तान। ᱟᱯᱷᱜᱟᱱᱤᱥᱛᱟᱱ ᱠᱷᱚᱱ ᱡᱚᱛᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ का होगा, लेदर का होगा, जितना मर्जी इसको मोड़ो तोड़ो। ये देख रहे हो, एक्सक्यूज मी। कपड़े की तरह भी निचोड़ लेना, कुछ नहीं होगा। पहनते पहनते ये देखो, पीस बढ़िया भी लगेगा और ड्रेस किसी को भी। और बताइए, आपके लिए होगा। ᱡᱩᱞ ᱠᱟᱛᱮ ᱫᱮᱠᱷᱟᱣᱮᱫᱼᱟ᱾ देख लो। कितने का है? 350। ᱱᱚᱰᱮ᱾ और बस ब्लेंड करेंगे, कम नहीं, ज़्यादा नहीं, ओवर नहीं, आर्टिफिशियल नहीं, आटे चूना ज़्यादा नहीं, नेचुरल मेकअप। दोनों हाथ मिला कर देखिए, चेहरे का रेडिश पैडिश कब? हाँ? गाड़ी धोने के लिए, कार धोने के लिए। कार धोने के लिए? कितने आएगा ये? ये आ जाएगा 2550 का, 20% डिस्काउंट है। डिस्काउंट करके 2050 लगा देंगे, फिर भी आपको 1850 लगेगा। ठीक है, सीट से, सोफा से, कालीन से, बेड से, कारपेट से, कहीं से भी कचरा उठाना है सब, छोटा सब अपने अंदर लगेगा। धूल मिट्टी, बाल वगैरह, चावल दाना कुछ भी होगा, सब अपने अंदर लगेगा। ᱡᱚ ᱚᱴᱟᱭ ᱞᱮ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱤᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱱᱟ ᱠᱟᱨ ᱨᱮᱱᱟᱝ ᱥᱟᱯᱷᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱠᱟᱨ ᱥᱟᱯᱷᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ये बना लीजिए सर। इसको जब भी निकालना होगा, ऐसे नीचे करिएगा, निकल जाएगा, लगाना होगा, लगा दीजिएगा। बैटरी यहाँ से निकालना होगा, ऐसे लगा दीजिएगा। ऐसे चलाइएगा ना, गाड़ी वाड़ी धोने के लिए, बाइक धोने के लिए, फुल बनाने के लिए सब मिल जाएगा। यहाँ से लगा दीजिएगा, ये मोटा मोटा कचरा खींचने के लिए हट जाएगा। ठीक है, इसके बाद में अटैचमेंट लगा दे, बता देते हैं। पतला पतला कचरा खींचने के लिए। इसके बाद में ये ब्रश दिया हुआ है, स्लाइडर खिड़की साफ करने के लिए, विंडो साफ करने के लिए। इसके बाद में आ जाएगा सोफा के लिए, कालीन के लिए, बेड वगैरह साफ करने के लिए, दोनों का तीन है, साफ कर सकते हैं। फिर इसके बाद में ब्लोअर, दोनों के 3000। ᱦᱮᱸ? ᱠᱟᱨᱯᱮᱴ ᱠᱚ ᱱᱚᱰᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ, ᱮ ᱣᱟᱣ, ᱮᱴᱟ ᱫᱮᱠᱷᱚ ᱛᱚ᱾ ᱟᱨ ᱥᱮᱸᱫᱽᱨᱤ ᱦᱚᱴᱟᱛ ᱥᱮᱸᱫᱽᱨᱤ ᱫᱮᱠᱷᱤᱵᱮᱱ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱟᱨᱯᱮᱴ ᱠᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱟᱠᱟ ᱟᱠᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱟᱱᱛᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱡᱚᱛᱚ᱾ 250᱾ ᱠᱚᱯ ᱠᱚ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱡᱚᱛᱚ᱾ ଆସୁଛି ବୋଲିକିନା କିଏ ତୋତେ କହିଲା? ଦେଖ, ସବୁରେ କଣା ଅଛି, ତମେ କହୁଛ କଣା ଖାଲି। ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱚᱛᱮ ᱠᱚᱨᱮ ᱧᱮᱞ ᱵᱟᱲᱟᱭᱮᱫᱼᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱤᱧ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱪᱩᱦᱟ ᱜᱚᱡᱟᱜ᱾ बोलिए। कितने का है? कोई भी लोगे 200 का आएगा मैडम। 200? बस। ଏଇଟା କେତେ? 700 भाई। कितने का है? 700 ଟଙ୍କା। 700 ଟଙ୍କା। ଏଇଟା कितने का है? बड़ा बड़ा चिप्स बना दो ऐसे। प्लेन चिप्स बनाना है, ऊपर से बना दो ऐसे, प्लेन प्लेन आएगा, नीचे से बना दो ऐसे, डिजाइन आ जाएगा ऐसे। एक बार स्ट्रेट, अगेन क्रॉस ऐसे नेट वाला चिप्स आता रहेगा ऐसे। छोटा हो जाए, शेप तोड़ना में लगाओ, ऐसे चलाते जाओ। छोटे छोटे बच्चे होते हैं घर में, डिजाइन बना दो ऐसे, स्टार शेप में या हार्ट शेप में कोई भी डिजाइन बना सकते हैं ऐसे। ऐसे बीटरूट में भी बना सकते हैं। ଡ୍ରେସ ଗୁଡ଼ା କେତେ? ये सब कितने का है? ये 5,500 का सेट है। 5,500 ᱥᱮᱴ᱾ ᱤᱫᱤᱭᱟᱢ, ᱤᱫᱤᱭᱟᱹᱧᱟᱢ? 5,500᱾ ᱵᱮᱥᱟ ᱟᱨᱦᱚᱸ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ᱾ ᱵᱮᱥᱟ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ, ᱢᱤᱛᱟᱹᱧ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ᱾ ये कितने का है? 200 आएगा। 200। लॉन्ग चलाना, सब कॉटन है, कलर बहुत सारा मिल जाएगा आपको। बाकी प्लाजो आ गया, बोल दो 100 का है। ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱭᱤᱱ ᱫᱚ 700, ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱭᱤᱱ 600᱾ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱪᱟᱯᱯᱚᱞ, 700 ᱴᱟᱠᱟ ᱱᱚᱣᱟ᱾ ᱵᱮᱥ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱤ ᱪᱮᱫ ᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ? ଭଲ ବି ଲାଗୁଛି। ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ, ᱱᱤᱛ 5-6 ᱫᱤᱱ ᱦᱩᱭᱮᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱚᱠᱚᱭ ᱦᱚᱸ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱟᱥᱴᱚᱢᱟᱨ ᱫᱚ, ᱢᱟᱱᱮ, ᱪᱚᱯᱯᱚᱞ ᱵᱟᱠᱚ ᱠᱚᱭᱚᱜ ᱟᱹᱫᱤᱧᱟ, ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ᱾ वो मुझे कस्टमर बताते हैं। ᱤᱧᱟᱹᱜ ᱜᱮ मैं नहीं लगाता। मैं अनजान थोड़ी उस चीज़ से। बस यहाँ पे पानी डालना है। पानी डालना कंपलसरी है। पानी खत्म होता है तो ऐसे डालना। पनीर टिक्का बना दो ना, 2 मिनट में पनीर टिक्का ही। जैसे पनीर। ये कितने में आएगा? 2500। आप नॉनवेज खाते हो? इसमें क्या क्या बना सकते हैं? वेज खाते हो, नॉन वेज? नॉन वेज, वेज दोनों। मस्त बनता है, जो बनाएंगे वो बनेगा। सिर्फ दाल और चावल नहीं बनेगा, बाकी कुछ भी बना लो। ये क्या है? ये लेमन मोजिटो ट्राई करेंगे। ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱜᱼᱟ? पानी में एक चम्मच डालेंगे, घोलेंगे। तो काली मिर्च, नींबू, पुदीना। ये कितने का है? 200 रुपये का एक है, 500 रुपये के तीन आएंगे। रुपये के तीन। 22 गिलास बनेंगे, ट्राई करेंगे। आएगा फालूदा, मिल्क शेक फालूदा। ये फालूदा? ये तुमने खाया वो वाला रोज के? मिल्क में 10 मिनट पकाना पड़ता है इसे। କୋଉଟା ନେବା? ᱦᱩᱰᱤᱧ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ 200᱾ ଆମ୍ବ ସୋଡ଼ା ଭଳିଆ। ଓ, ଆମ୍ବ ସୋଡ଼ା। ଅଲଗା ଫ୍ରୁଟ୍ର। ଆମ୍ବ ସୋଡ଼ା। ये कहाँ का है सर? राजस्थान। क्या रेट है? 900, 850। सब ऊपर लगता है। कितने का है ये? ये आपको 1200 का, 1000 का आपको दे दूँगा। कभी लाइफ में ख़राब नहीं होगा, जैसे ऐसे रहेगा। ये ना चेन्नई एयरपोर्ट पे ऑक्शन ये भी आपका ये हुआ। आदिवासी हेयर ऑयल। हफ्ता में तीन बार इधर दिखाया भैया, पानी क्या लगा? सुंदर है, गोल्डन है। ये सब फ्री साइज है ना? हाँ, ये पतला दुबला है, उसको होगा? हाँ, पतला दुबला आप नहीं, कहीं मेरा नहीं। हाँ। 400। हाँ, इतना देखो, हमारे जैसा को हो जाए। ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱚᱲᱟᱜ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱰᱷᱮᱨ ᱠᱤᱨᱤᱧ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱱᱩᱭ ᱦᱚᱸᱛᱚ ᱥᱟᱵ ᱟᱠᱟᱫ ᱞᱤᱧᱟ᱾ ᱛᱚ ᱵᱮᱥ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱰᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱯᱤᱝ, ᱟᱨ ᱵᱮᱥ ᱵᱮᱥ ᱯᱨᱟᱭᱤᱥ ᱠᱚᱦᱚᱸ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱞᱚᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱛᱚ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱯᱮ᱾ ᱟᱨ ᱢᱟ ᱛᱚᱵᱮ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱵᱟᱭ ᱵᱟᱭ ᱟᱨ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾